नाज़रीन, वज़ीर आज़म जी हिदायतन ते 9 मई वाक़िअनि बाबति काबीना जी कमेटी क़ाइमु कई वई आहे। काबीना कमेटी 14 ॾींहं अंदरि पंहिंजी रिपोर्ट पेश कंदी। काबीना कमेटी जो सरबराह कानून वारो निगरान वफ़ाक़ी वज़ीर अहमद इरफान असलम हूंदो। कमेटी 9 मई 2023 जे वाक़िअनि जो तफ़सीली जाइज़ो वठंदी। कमेटी आईंदा अहिड़नि वाक़िअनि खे रोकण समेत सिफ़ारिशूं पेश कंदी। मास्टर माइंड प्लानर सोल्तकारनि ऐं अमल कंदड़नि जो पतो लगायो वेंदो। जारी कयल नोटिफिकेशन में चयो वियो आहे त कमेटी 9 मई वाक़िअनि जे असरनि जो बि जाइज़ो वठंदी। एक भेरो वीर असां अहम ख़बर शेयर कयूं पिया। वज़ीर आज़म जी हिदायत ते 9 मई वाक़िअनि बाबति काबीना जी कमेटी क़ाइमु कई वई आहे। काबीना कमेटी 14 ॾींहं अंदरि पंहिंजी रिपोर्ट पेश कंदी। काबीना कमेटी जो सरबराह कानून वारो निगरान वफ़ाक़ी वज़ीर अहमद इरफान असलम हूंदो। कमेटी 9 मई 2023 जे वाक़िअनि जो तफ़सीली जाइज़ो वठंदी। कमेटी आईंदा अहिड़नि वाक़िअनि खे रोकण समेत सिफ़ारिशूं पेश कंदी। मास्टर माइंड प्लानर सोल्तकारनि ऐं अमल कंदड़नि जो पतो लगायो वेंदो। जारी कयल नोटिफिकेशन में चयो वियो आहे त कमेटी 9 मई वाक़िअनि जे असरनि जो बि जाइज़ो वठंदी।